बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। मेरे पाकिस्तानियों, इससे पहले कि आज की डेवलपमेंट्स पे बात करें, एक क्लिप अभी मेरी नज़र से गुजरा है और जिस वक्त पूरी कौम मायूसी का शिकार है, ये क्लिप आपको मायूसी के अंधेरों से खींच लाने में जरूर मदद करेगा। अपना ईमान मजबूत करें, ला इलाहा इल्लल्लाह का मतलब समझें, अपना मुकाम समझें, इस्लाम के जो असूल है उनके ऊपर खुदा के वास्ते खड़े हो। मैं क्यों अकेला, सारी जमातें एक तरफ हैं, एस्टैब्लिशमेंट एक तरफ है। मुझे कहते हैं, मेरे दोस्त कहते हैं बाहर बैठे हुए, खुदा के वास्ते इमरान खान बाहर आ जाओ, ये तुम्हें मार देंगे, ये तुम्हें छोड़ेंगे नहीं, ये तुम्हें सारे तुम्हारे खिलाफ हैं, तुम अकेले हो, तुम्हारी सारी पार्टी उन्होंने अंदर कर दी, मुल्क से बाहर चले जाओ। मैं क्यों खड़ा हूं अकेला, क्यों खड़ा हूं? क्योंकि मेरा अल्लाह पे ईमान है। मैं समझता हूं कि अल्लाह के सिवा कोई खुदा नहीं है। मैं मानता हूं कि जिंदगी और मौत उसके हाथ में है। मैं मानता हूं कि अल्लाह के अलावा कोई मुझे जलील नहीं कर सकता। मेरे माल मुझे जलील करेंगे और अल्लाह की इजाजत से ना ही मुझे कोई इज्जत दे सकता है अल्लाह के अलावा, और मेरी रिस्क कोई नहीं ले सकता जो उसने लिखी हुई होती है। मेरा है कि मैं हलाल से कमाऊं, आराम से करूं। मेरे पाकिस्तानी, जो शख्स अल्लाह पे ऐसा ईमान रखता हो, अपने दिल पे हाथ रख के मुझे बताइएगा, ये दुनिया शैतान के हवाले तो नहीं है, तो जो रब पे ऐसा ईमान रखता हो, क्या उसका रब उसे अकेला छोड़ देगा? बेशक उसकी पार्टी उसे गद्दारी कर गई, बड़े बड़े सो कॉल्ड लीडर उसको छोड़ गए, उसके करीब तरीन साथी उसको छोड़ गए, लेकिन आपको ये एक सेकंड के लिए भी महसूस होता है कि जो अपने रब पे ऐसा कामिल ईमान रखता है, उसको उसका रब अकेला छोड़ देगा? और अगर इस शख्स का काम पूरा हो गया होता इस दुनिया में और इस जिंदगी में, तो जब 3 नवंबर 2022 को गोली मारी गई थी ना, वो गोली टांग के बजाय दिल के आर पार हो जानी थी। तो इसलिए अपने आप को मायूसी के अंधेरों में मत भटकने दें, बल्कि अपने हिस्से का दिया जलाएं। मेरे पाकिस्तानियों, ये बलूचिस्तान में पशीन के मकाम पे है। देखें, ये शख्स पूरे मुल्क को जोड़ता है। मुझे बताएं, पीपल्स पार्टी, नून लीग ऐसा कोई रैली कोई निकाल सकती है बलूचिस्तान में? नामो निशान नहीं है, हुकूमत बना के दे दिया कंपनी ने, लेकिन ये पशीन में चल रहा है इस टाइम सूरत हाल। इसी तरह सोहेल अफरीदी ने बड़े जबरदस्त इस्तेमाल से खिताब भी किया है, कुछ ऐलानात भी किए हैं, मैं उनका जिक्र भी करता हूँ आपके साथ। लेकिन एक जो चीज मैं आपको सुनाना चाहता हूँ ना, वो ये है, मेरे पाकिस्तानियों जरा सुने कि कंपनी कितनी जालिम है। मतलब इन्होंने देखा कि वहाँ पर कोई भी नहीं है, सिर्फ जो है जनरल पब्लिक है और शादी हो रही है, उसके बावजूद जो है ड्रोन करना, ये कहाँ की इंसानियत है और ये कहाँ का इंसाफ? जब हम बोलते हैं कि कोलेट्रल डैमेज हो रहा है, जेट तैयारों से बमबारी हो रही है, क्वाडकॉप्टर का इस्तेमाल हो रहा है और सिर्फ सिविलियंस पर हो रहा है। इससे पहले भी तिरान में 21 लोगों को इन्होंने शहीद किया और उसके बाद जो है बोल देते हैं कि मतलब यहाँ और 21 बंदों में एक भी दहशत करते हैं, और ये देखिए सारे जो है सिविलियंस या जख्मी सिविलियंस जख्मी हो रहे हैं या सिविलियन शहीद हो रहे हैं। ये तो इंसानियत नहीं हुई ना। ठीक, तो इंशाल्लाह सब इस तरह जानते बूझते हुए शादी पर हमला किया गया, जानते बूझते हुए। कहानी वही है, 20 साल पहले एक जनाजे पर जानबूझ के हमला किया गया था, 60 लोग वहां पे मार दिए गए थे। जानबूझ के करते हैं, ये भी नहीं है कि पता नहीं होता। देखिए ना, एक तरफ कहते हैं इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन है, इसका मतलब है कि ग्राउंड पे कोई बंदा है जिसे मालूमात दी है। हमारी इंटेलिजेंस अमेरिका की तरह नहीं है कि सैटेलाइट से कुछ देखा, हीट सिग्नेचर हमें पता चल गया जिस बिल्डिंग के अंदर कितने बंदे हैं, तो वहां पे हमारी अपनी कोई इंटेलिजेंस रिपोर्ट्स होती हैं, वो ग्राउंड पे होती हैं। इनके अपने बंदे होते हैं, गली मोहल्लों में इन्होंने थोड़े पैसे देके बंदे रख लिए होते हैं रैकी वगैरह करने के लिए, तो इनको ग्राउंड से रिपोर्ट आती है। उसके बावजूद एक शादी पर हमला कर देना, सिर्फ दुश्मन फौज भी ये करे ना। फॉर एग्जाम्पल, एक जगह शादी हो रही है और अगर मोदी वहां पे हमला करके मार देता है और सारी बारात, सारे लोग जितने मारे जाते हैं, आप मुझे बताएं क्या कहा जाएगा उसको? कि जी कोई नहीं खा रहा, कोलैटरल डैमेज हो गया, या कहा जाएगा कि ये तुमने सिविलियन को निशाना बनाया? बाहर वाला करे तो गलत, अंदर वाले करें तो ठीक। तो इसका इलाज करने के लिए सोहेल अफरीदी ने अब 2 स्टेप्स उठाए हैं। ये जो कंपनी बहुत खुल गई है, पहला सुनते जाएं। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा ने रेडियो पाकिस्तान पर 9 मई हमले की तहकीकात के लिए इंक्वायरी कमीशन बनाने का ऐलान कर दिया। ये ऐलान उन्होंने सूबाई काबीना के इजलास की सदारत के दौरान किया, जहां कई अहम फैसले भी किए गए। वज़ीर आला ने बताया कि ये कमीशन सीसीटीवी समेत तमाम शवाहिद इकट्ठे करेगा और अपनी रिपोर्ट काबीना में पेश करेगा। देखें, अगर जुडिशियल कमीशन भी बना दे तो कंपनी अब तो सब कुछ मैनेज कर चुकी है, लेकिन ये कमीशन वो होगा जो काबीना में पेश करेगा सारी तफसीलात, और अगर उसमें कोई गड़बड़ होगी, आंकी फेंकी होगी, तो काबीना देख लेगी। समझ रहे हैं? बड़ी समझदारी से फैसला किया है ये सोहेल अफरीदी ने। ज़ाहिर है इसको स्टे देने की कोशिश करेगी, अदालत से ले लेंगे, लेकिन फिर भी पता चल जाएगा कि इनका बयानिया कहाँ है और मजीद नंगे हो जाएंगे। और साथ उनको ये भी पता चलेगा कि मजामत हो रही है, ऐसा नहीं है कि बस कह दिया नहीं तो नहीं, वो नहीं चाहते, ये कर रहे हैं, इसी को मजामत कहते हैं। सोहेल अफरीदी ने कहा कि मौजूदा हुकूमत की अवली तरजीह सूबे को सूद से बाग करना भी है। नंबर 2 कहते हैं कि वज़ीर आला ने यह भी बताया कि असेंबली ने मुत्तफिका तौर पर करारदाद मंजूर की है, जिसमें बानी पीटीआई और बुशरा बीबी के साथ जेल में नामुनासिब रवैये की निशानदेही की गई है। इसके अलावा एक और फैसले की तरफ इशारा दिया जा रहा है, वो ये कहा जा रहा है कि इन एड ऑफ सिविलियन जो पावर होती है, गवर्नमेंट होती है, फौज आती है, वो भी कानून तब्दील करने की तरफ इशारा दिया जा रहा है। और हो सकता है कि जल्दी खैबर पख्तूनख्वा की काबीना से ये मंजूर हो और फिर असेंबली में ये टेबल कर दिया जाए। तो ये 2 काम अगर हो जाते हैं, एक तो रेडियो पाकिस्तान की तहकीकात और दूसरा ये एड इन सिविल पावर जो है, ये कानून खत्म कर दिया जाता है। वैसे ये किसी आइन कानून को मानते तो नहीं है, लेकिन हुज्जत तमाम हो जाएगी। कम से कम ये नहीं कोई कह सकेगा कि खैबर पख्तूनख्वा में किसी ऑपरेशन में सूबाई हुकूमत मुलविस थी, उसके बाद सूबाई हुकूमत अपने सारे फंड्स इनको देने के बजाय, ये अगर ऑपरेशन करते हैं या क्लियरेंस करते हैं तो ये पैसे लेते हैं, सूबे से भी लेते हैं, वफाक से भी लेते हैं, कंपनी जो है, तो वो सारा पैसा लगाएं अपनी पुलिस पे, अपने इदारे बनाएं, एंटी टेररिज्म स्क्वाड बनानी है वो बनाएं और अपने सूबे को कंट्रोल करें। और कोई गाड़ी भी कि जी ये फौजी की गाड़ी है तो ये फलां की है, तो ये अच्छे तालिबान है, तो ये बुरे तालिबान है, कोई बीच में तफरीक ना करें। अक्रॉस द बोर्ड एहतसाब होना चाहिए जो भी गलत एलिमेंट्स हैं सूबे के अंदर। अब मेरे पाकिस्तानियों आते हैं थोड़ा सा सूरत हाल की तरफ। पाकिस्तान के आइन को अब डिफाइन करने, उसकी तशरीह करने, यानी उसकी जिम्मेदारी
आ गई है नातवा कंधों पर। और ये नातवा कंधे कौन से हैं ये भी हम जरा देख लेते हैं। जी हाँ, ये हैं वो नातवा कंधे। ये अब आपको इनकी शक्लें भी नजर आ रही हैं। आमिर फारूक, अमीनुद्दीन खान जैसे लोग अब पाकिस्तान में आइन के तहफ़्फ़ुज़ के लिए बिठा दिए गए हैं। बिल्ले को दूध की रखवाली के लिए बिठा दिया गया। लेकिन सबसे शर्मनाक जो मैंने क्लिप देखा, वो भी मेरे पास है नहीं क्योंकि मैं वो जरूरी नहीं समझा मैंने कि मैं उसको सेव करके रखूं, कि जजेस हल्फ उठा रहे हैं और आर्मी चीफ और चेयरमैन ज्वाइंट चीफ भी वहां बैठा हुआ है। कुछ खुदा का खौफ करो। ये ऐलान था, ये शो ऑफ पावर था कि देखो हमने ये भी कला फतह कर लिया है। हमारे सामने सर उठाने वाले चंद जो गुस्ताख जज थे उन्हें निशाने इबरत बना दिया गया है। मैं एक पॉइंट बार बार उठाता हूं और आप लोगों ने इसको अंडरस्टैंड करना है। कंपनी हमें ऐसे ट्रीट करती है जैसे ईस्ट इंडिया कंपनी हिंदुस्तानियों को करती थी, जिसमें सब शामिल थे। कमतर लोग समझती थी, जाहिल समझती थी, जूते की नोक पर रखती थी। नॉर्मल इंसान ही नहीं एक्चुअली समझते थे, ऐसे ट्रीट करते थे। तो अगर हम अपना हक मांगेंगे तो हमें थप्पड़ पड़ेंगे, डंडे पड़ेंगे, गोली पड़ेगी। ठीक है, बिल्कुल वही सोच है अभी भी। तो इसलिए जजेस ने गुस्ताखी की। तुम्हारी जरूरत कैसे हुई, तुम कंपनी के सामने खड़े होते हो, मालिक हम हैं, चलो जिन्हें निशाने इबरत बना। तो अब ये जो निशाने इबरत बनाने का सिलसिला ये इतना आगे चला गया है कि अगर आप वकला से बात करें तो जिनसे हमने बात की वो ये कहते हैं कि हाई कोर्ट तो खत्म कर दिए इन्होंने। जो हाई कोर्ट की ओरिजिनल जो रिस्ट्रिक्शन है वो खत्म ही कर दी गई है। अब सिर्फ बस जो नीचे के मुकदमात की कोई अपील आएगी वो सुन सकेंगे, डायरेक्ट कोई पिटीशन नहीं हो सकेगी। फॉर एग्जांपल, कोई बंदा अगवा कर लिया जाता है, अमूमी तौर पे ये होता है कि केस हाई कोर्ट में जाता है कि जी बंदा बाजियाब करना। आपको पता है इस्लामाबाद हाई कोर्ट ने बड़े तगड़े पिछले कुछ अरसे में इक़दाम लिए थे कि गुमशुदा बंदे बरामद होकर बाहर आए थे। तो वो अब खत्म हो गया। अब हाई कोर्ट की जो रिस्ट्रिक्शन ही नहीं रही, वो ये केस ले ही नहीं सकती। रेड पिटीशन वाला काम खत्म। आप सिर्फ आईनी बेंच से सुन सकेगा, यानी अस्करी आईनी बेंच सुनेगा। वो फिर हाई कोर्ट का आईनी बेंच हो या सुप्रीम कोर्ट का निकाला गया कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट का आईनी बेंच हो। अब कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ही है ना, लेकिन है तो आईनी बेंच। तो कहने का मतलब ये है कि पूरे निजाम को खत्म कर दिया गया, तय बाला कर दिया गया। और अब रूमर्स के जरा सुने, जरा झूठ सुने जरा। बड़े अच्छे रिपोर्टर हैं, इलेक्शन कमीशन को कवर करते हैं फहीम। जाहिर है कि रूमर्स जब होती हैं तो रिपोर्टर का काम तो होता है कि खाली वो रिपोर्ट कर देते। उन्होंने क्या कहा मैं जरा आपको भी बताता हूँ। मैंने जब ये पढ़ा तो मुझे थोड़ी सी हुई। कहते हैं कि इस्लामाबाद के ब्यूरोक्रेटिक हलकों में ये बात तेजी से गर्दिश कर रही है कि 30 नवंबर के बाद एस्टैब्लिशमेंट का रवैया इमरान खान से मुतालिक मुस्बत हो जाएगा और तब्दीली नजर आएगी। शायद यही वजह है पीटीआई वाले कोई लॉन्ग मार्च का कॉल नहीं दे रहे और चुपचाप करके बैठे हैं, जैसे ऑपोजिशन ही ना हो। इसके नीचे उबैद भट्टी, वो भी बड़े जबरदस्त साफी हैं, वो लिखते हैं कि इस बात की कोई मंतक और वजह समझ नहीं आती। क्या ये बाजवा की तोसी के बाद नून लीग के साथ हुए वाकयात जैसे हालात होंगे? रजीम के माउथ पीसेस के मुताबिक जनरल आसिम इमरान खान से शदीद नफरत करते हैं, कोई जर्नैल भी इमरान खान पर एतबार नहीं करता। तो ये सब क्यों और कैसे होगा? नीचे फहीम जवाब देते हैं, इस तरह का सवाल किया था तो जवाब मिला कि नफरत अपनी जगह मगर मुल्क नहीं चल रहा, मीशत बेहतर नहीं हो रही, सरमायाकारी भी नहीं आ रही। तो हल ये बताया गया है कि अपोजिशन को स्पेस दें। अब अल्लाह जानता है ये लॉलीपॉप है या हकीकत। नीचे फिर उबैद भट्टी ने बड़ा जबरदस्त का बात किया कि ये सिर्फ और सिर्फ लॉलीपॉप है, लोगों को बेवकूफ बनाने की एक और कोशिश है। पिछले 3 साल में ऐसी कई कहानियां सामने आ चुकी हैं। काबिज ग्रोह को ना हमेशा से कोई फर्क पड़ता है ना आदम इस्तेकाम से। इनको सिर्फ अपनी बादशाहत से गर्ज है, इसको कोई खतरा नहीं होना चाहिए। अमेरिका इनकी पुष्ट पर है तो इन्हें किसी बात से क्या गर्ज या परेशानी। मजीद लिखते हैं कि ये तासुर फैलाया ही इसीलिए जा रहा है ताकि मुकम्मल कब्जे के खिलाफ, और ये पॉइंट है जिसके लिए मैंने आपको सारी कन्वर्सेशन सुनाई, ये तासुर फैलाया ही इसीलिए जा रहा है ताकि मुकम्मल कब्जे के खिलाफ कोई अवामी तारीख शुरू ना हो। वरना अक्ल ये बात तस्लीम नहीं कर सकती कि रजीम के मौत पीसेस के बकौल जिस शख्स से फौज सारी नफरत करती है, जर्नल नफरत करते हैं, वो वाहिद अवामी नुमाइंदा जमात को रिलीफ दे दे। ऑब्वियसली ये नहीं हो सकता। सो मैंने आपको सारी कहानी बताई है कि आने वाले दिनों में ये चूरन बिकेगा। यूट्यूबर्स भी बातें करेंगे, बहुत सारी होंगी, शायद बदल जाए। मैंने आपको हमेशा ये कहा है कि ये जब सब ताकत अपने हाथ में कर लेगा तो इसको शरीफ सरदारियों की जरूरत नहीं रहेगी। लेकिन ये कभी नहीं कहा कि इमरान खान के साथ उसके मामला हो जाएंगे, वो अपना कोई बंदा लेकर आएगा, फिर वो मोहसिन नकवी को बनाए, खुद सदर बन जाए, सारे इख्तियारात सदर को दे दे 28वीं तरमीम करके। इनमें से कुछ भी हो सकता है, ठीक है, लेकिन इसको अब जरूरत नहीं रही। ये एक तज्जिया है जो 100% फैक्चुअल है कि आसिम मुनीर को अब शहबाज शरीफ की और आसिफ जरदारी की कोई जरूरत बाकी नहीं है। हर चीज उसने ले ली है इनसे। अब बेस्ट उसके लिए बल्कि है ये कि ये कहीं पलटा ना मार दें कि इनसे हुकूमत छीन ली जाए, क्योंकि अगर उनके पास दो-तीन अक्सरियत इसके दबाव में आके करने वाली है तो उसके दबाव के बगैर भी करने वाली अक्सरियत उनके पास है। समझ रहे हैं आप बात को? तो इसलिए मैं समझता हूं कि ये चूरन बिकेगा, लेकिन आपने खरीदना नहीं है। ये पड़ा होगा हर दुकान पे, शायद आप 30 के बाद ना देखेंगे कि अब तो कर लिया सब कुछ। अब तो नजम सेठी भी खैर बोल रहा होता है कि अगर इमरान खान को छोड़ना पड़ जाए तो अब तो सब सेफ हो गया ना, किसी को कोई खतरा नहीं। वो एक चवल सा है, उसे लॉन्च किया था कंपनी ने बड़ा इंटेलेक्चुअल बना के, वो जो राठी है इंडिया का उसके मुकाबले में, वो हुच सी निकल आई बीच में से। लेकिन वो भी उसका कोई क्लिप आ जाएगा ट्विटर पे, वो भी बोल रहा है कि ये सब कुछ जो किया गया इसका कोई तरमीम कोई जो है ना उससे नहीं है, रिफॉर्म से ताल्लुक नहीं है, ये इमरान खान के खौफ में की गई है। अब सबको सुकून हो गया। वो ये कहते हैं जी कि हम इतना कुछ बुरा कर रहे हैं आपके लिए तो हमें को तसल्ली तो दें, तो वो तसल्ली दे दी गई कि अब आप कुछ ससना फिक्र ना करें। ये मेरे पाकिस्तानी इस टाइम पाकिस्तान की जो हकीकत और असलियत है कि इस टाइम सारा मुल्क दायरों के सफर में है, हम आगे नहीं बढ़ रहे। ऐसे में उम्मीद नई नस्ल से होनी चाहिए ना। 2 तबकात हैं जो कुछ कर सकते हैं अभी राइट नाउ। देखिए हकीकत पसंदी का मुजाहरा करना चाहिए। पंजाब में इतना खौफ फैला दिया गया है, एक तो लोग डिस्कनेक्टेड हैं पंजाब के बहुत ज्यादा, कभी भी इनकलाबी नहीं हुए ये लोग। इमरान खान की रोज की तकरीरें सुन के कुछ इनकलाब जागा था, लेकिन वो ठंडा हो गया है बिल्कुल। तो इनकलाब तो पंजाब वाले लोग तो मुझ समेत खड़े नहीं होते, ठीक है, हम लोग मतलब हमारे डीएनए में ही इनकलाब नहीं है। लेकिन जो चीज समझ आ रही है वो ये है कि 2 तबकात ला सकते हैं, शुरू कर सकते हैं मज़ामत। एक जजीज का मैं बार बार कहता हूँ, अब एक और तबका बीच में शामिल हो गया, वो है स्टूडेंट्स। अगर पीटीआई जो कि मुल्क को जोड़ने वाली कुव्वत है, इसलिए पीटीआई का नाम लेना जरूरी है कि वो मुल्क को जोड़ने वाली कुव्वत है इस टाइम। पीटीआई अगर सारे तलबा और तालिबात को मोटिवेट करने में कामयाब हो जाती है, ये जवान खून होता है और इनकलाब ऐसे ही आते हैं। जिस दिन ये लोग खड़े हो जाएंगे ना, बच्चे खड़े हो जाएंगे, यूनिवर्सिटीज के कॉलेज के बच्चे खड़े हो जाएंगे, उस दिन मज़ामत शुरू होगी। क्योंकि नौजवान जो होता है ना, वो
خوف زدہ نہیں ہوتا, وہ سوچتا نہیں ہے کہ یار یہ بھی آگے بھی, اس کے ذہن میں اس کے سامنے صرف اس کی منزل ہوتی ہے, یار ہمیں کیا مل سکتا ہے. تو ایک تو اسٹوڈنٹس کے ساتھ معاملات چل رہے ہیں, رپورٹس یہ ہو رہا ہے کہ مختلف کالجز میں, یونیورسٹیز میں جا کے لوگوں کو موٹیویٹ کیا جا رہا ہے. ٹھیک ہے, اب یہ کہاں تک پہنچتا ہے یہ وقت آنے والا بتائے گا. خیبر پختونخوا میں خاص طور پہ یہ کام کیا جا سکتا ہے کہ بچوں کو موٹیویٹ کیا جائے. بچے میں یہ نہیں کہہ رہا کہ اسکول کے, کالجز اور یونیورسٹی کے بچے, کیونکہ یہ انہی کے مستقبل کا مسئلہ ہے. لیکن رائٹ ناؤ بڑی زبردست مثال آتی ہے, شہزاد اکبر یہ مثال دے رہے تھے, یا شاید کسی پروگرام میں بڑا میں نے دیکھا کہ دیکھیں کسی ٹیچر کو اگر غلط طریقے سے نکال دیا جاتا ہے, ٹیچر سے مثال لیتے ہیں نا, ہر بندے کا یہی ہے, غلط طریقے سے نکال دیا, جبری طور پہ نکال دیا جاتا ہے غیر قانونی طریقے سے, تو وہ پٹیشن لے کر جاتا تھا 199 کی ہائی کورٹ میں. ہائی کورٹ کا یہ جورسڈکشن ہی ختم کر دیا گیا. اب وہ کہاں جائے گا بتائیں. تو عام بندے کو اگر کوئی طاقتور بندہ تکلیف پہنچاتا تھا, ڈسمس کر دیتا تھا, نوکری سے نکال دیتا تھا, یا ہزار مسئلے ہوتے ہیں, ان سب کا حل جو تھا وہ ختم کر دیا گیا. 184(3) کوئی بہت بڑا مسئلہ کھڑا ہو جائے تو سپریم کورٹ 184(3) کی جورسڈکشن یوز کرتی تھی تصفیہ حل کرنے کے لیے, ریاستی اداروں کے درمیان, حکومت کے اور عوام کے درمیان. وہ 184 آرٹیکل پورے کا پورا ختم کر دیا گیا ہے, یعنی سموٹو کی ساری طاقت ختم ہی کر دی گئی ہے. اب کسی عدالت کے پاس سموٹو کی طاقت نہیں ہے. تو ہر پاکستانی اس سے افیکٹ ہوتا ہے, وچ مینس کہ ہم سب کی ذمہ داری ہے کہ ہم نے کیا کیا کرنا. تو یہ انڈرسٹینڈ کرنے کی ضرورت ہے کہ 26ویں ترمیم نے کیا کیا, پہلے عدلیہ کو قابو کر لیا کہ وہ کوئی تبدیلی نہ لا سکیں, اپنا چیف جسٹس لگا لیا. جب وہ ہو گیا تو 27ویں ترمیم میں عدلیہ کو پوری طرح سے اپنے نیچے کر لیا, اور عدلیہ قابو ہو گئی تو جو ٹریکوٹمی آف پاور ہے نا, جس کی بنیاد ہے 73 کے آئین کی کہ ٹریکوٹمی آف پاور ہوگی, ایگزیکٹو اور عدلیہ علیحدہ ہوں گی, وہ انہوں نے مکس کر دیا. اب ایگزیکٹو ججز کیا تقرر کر رہا ہے, ایگزیکٹو یعنی صدر یا وزیر اعظم کر رہے ہیں یہ کام. یہ بنیاد کے خلاف ہے, اور آئین کی بنیاد کو کھودنے کا اختیار کسی کو نہیں دیا جا سکتا, اور فارم 47 کی پارلیمنٹ کو تو بالکل نہیں دیا جا سکتا. تو بچہ ان ترامیم سے افیکٹ ہو رہا ہے, اور پاکستان کا نقشہ جو ہے وہ بدلا جا رہا ہے. اس سے اخلاقی نقشہ پہلے بدل دیا گیا ہے, سیاسی نقشہ بدل دیا گیا ہے, اب عدالتی نقشہ بھی پوری طرح سے بدلا جا رہا ہے. اور یہ کسی بہت خطرناک مضموم مقصد کی طرف اشارہ کرتا ہے, جو کہ ہمیں نظر آ رہا ہے جرنیلوں کا کیا ہے. تنکوں کا محلہ بنا لیں, جتنی مرضی محنت کر کے بنا لیں, ایک جھکڑ چڑھتا ہے, بلکہ ہلکی سی ہوا بھی چلتی ہے تو وہ سارا محل دھڑام سے گر جاتا ہے. یہ تنکوں سے بنایا جانے والا محل ہے جو تعمیر کیا گیا ہے. یہ جو ترامیم لائی گئی ہیں یہ ایسے ہی ہے کہ تنکوں سے محل کھڑا کیا گیا اور اس کے اوپر گلو پھینک دی گئی ہے کہ یار آپ نہیں گرے گا. لیکن اب یہ ہوگا کہ یہ گرے گا تو نہیں, لیکن یہ ہوا سے اڑ جائے گا پورے کا پورا, ٹوٹ کے گرے گا تو نہیں, بکھرے گا تو نہیں, اڑ جائے گا سارا. جب کوئی چیز ضرورت سے زیادہ ان نیچرل ہو جاتی ہے تو سروائیو نہیں کر سکتی. تاریخ کا یہ سبق ہے. آپ کتنا کچھ ان نیچرل کریں گے اس ملک میں. آپ نے آئین کا حلیہ بدل کے اپنے لیے ایک ٹیکنیکل طریقے سے ایکسٹینشن لے لی, 8 سال کی میری نوکری ہے آپ 2030 تک, ٹھیک ہے. آپ نے الیکشن چوری کر لی, آپ نے جعلی پارلیمنٹ بنا دی, عوام کی نفرت اپنے عروج پر, عوام ان سیاسی جماعتوں کی شکلیں تک نہیں دیکھنا چاہتے. یہاں تک کہ آپ کو اپنے حاضر سروس فوجی جو ہے رپورٹ ہو چکا ہے آن نیٹ ورک میں ڈال کے آپ کو سوشل میڈیا پہ مقابلہ کرنے کے لیے لانچ کرنے پڑے. حاضر سروس لوگ کر رہے ہیں پتہ ہے سوشل میڈیا پہ مقابلہ. ریٹائرڈ لوگوں کو کہا گیا کہ تم بھی لانچ, کئی میں دیکھتا ہوں ریٹائرڈ کرنا لکھا ہوتا ہے ساتھ اور گالیاں دے رہے ہوتے ہیں. تو یہ ان نیچرل سسٹم ہے نمبر 1. نمبر 2, یہ بات درست ہے کہ واقعی ان سے ملک نہیں چل رہا, معیشت نہیں چل رہی, استحکام نہیں آ رہا, سرمایہ کاری نہیں آ رہی, کچھ بھی نہیں آ رہا. دباؤ روز بڑھ رہا ہے, اوپر سے عالمی ڈیمانڈز بڑھ رہی ہیں, یہ بھی دے دو, یہ بھی دے دو, یہ بھی دے دو, یہ کر لو, یہ کر لو, یہ کر. اور ہر وقت ایک تلوار تو لٹکتی رہتی ہے کہ بھارت میں پھر کوئی دھماکہ ہوا. تو جب انہوں نے ڈاکٹر نے بنا دیا کہ جب پاکستان میں دھماکہ ہوگا تو ہم افغانستان پہ حملہ کریں گے, بھارت کہتا ہے ہمارے دھماکہ ہوگا تو ہم پاکستان پہ حملہ کریں. آپ ضرور دیکھیں, ہم کہتے ہیں کہ ان دہشت گردوں کو بھارت اسپانسر کر رہا ہے, سپورٹ کر رہا ہے, لیکن ہم حملہ کرتے ہیں افغانستان میں. لیکن اگر بھارت میں کوئی دھماکہ ہوگا تو بھارت حملہ کرے گا پاکستان میں. تو ہمیں بھارت پہ کرنا چاہیے, یہ نہیں ہوگا کبھی بھی, ہم نہیں کریں گے, ہم پہل نہیں کرتے. تو وہ ہر وقت دماغ میں ہے کہ وہاں کچھ ہو گیا, ابھی جیسے سری نگر میں کچھ ہوا تو ڈر گئے سارے, پھر پتہ چلا وہ تو انہوں نے خود ہی کچھ پکڑا ہوا تھا, مونیا کہ کیا تھا وہ, تو اس کو دھماکے سے تھانے میں پڑ گیا مقبوضہ کشمیر میں. پہلے تو گھبرا کے سارے کہ ابھی دلی میں دھماکہ ہوا تھا, ابھی ادھر دھماکہ ہو گیا, یہ تو بھائی نئی جنگ, مودی تو مجبور ہو جائے گا, مودی تو پہلے جہاز گرنے کی وجہ سے بڑا ذلیل ہوا ہے, وہ تو بدلہ لینا چاہے گا. اور دیکھیں خود ان کے اپنے لوگ یہ جانتے ہیں کہ انڈیا ایکسپیکٹ نہیں کر رہا تھا کہ پاکستان کی اتنی سپیریئر ٹیکنالوجی ہو گئی ہے کہ وہ 300 کلومیٹر کے فاصلے سے جہاز گرا دے گا, وہ ایکسپیکٹ ہی نہیں کر رہے تھے. سو دے ور کاٹ نیپنگ بیسیکلی, اونگرے تھے وہ. لیکن کیا اب وہ دوبارہ ایسی مسٹیک کریں گے, سوال ہی پیدا نہیں ہوتا. تو وہ زمانے چلے گئے کہ جب یہ مسٹیک ہو گئی تھی ان سے. ان کی دیکھیں ایئر فورس 24 گھنٹے کے لیے گراؤنڈ کر دی گئی تھی کہ اب آپ نے اڑنا نہیں ہے, اس لیے کہ دے ور کاٹ بائی سرپرائز کی یار اتنے دور سے, اتنے بیونڈ ویژول رینج تو سنا تھا 150 کلومیٹر, یہ 300-350 کلومیٹر سے کیسے مار رہے ہیں. وہاں سے پھر ان کو اپنی اسٹریٹجی بدلنی پڑی, لیکن اب ان کی اسٹریٹجی تیار ہوگی. سو پاکستان کے اندر کے حالات دیکھ لیں, دہشت گردی کے حالات دیکھ لیں, عدم استحکام کے حالات دیکھ لیں, اور پھر باقی ہر طرف مودی نے خود کو ریوائیو بھی کرنا ہے, اور کیسے کرنا ہے یہ آپ کو اچھی طرح پتا ہے. تو ٹک ٹک وہاں کا بھی خطرہ, ادھر سے افغان طالبان بھی ناراض, تو وہاں سے بھی ٹک ٹک کا خطرہ. سو ہر طرف سے ہم گھرے ہوئے ہیں. تو ایک کمپرومائز بندہ جو عالمی طاقتوں کا کانا ہو, جس کی لیجیٹیمیسی بالکل صفر ہو, وہ کتنا عرصہ ملک چلا سکے گا, میرا آپ سے سوال ہے. تو اس لیے مایوسی کی کوئی وجہ نہیں ہے. خود بخود حالات مڑتے چلے جائیں گے اس طرف, اور ایک موومنٹ نے چلنا ہے. وہ اسٹوڈنٹ کی موومنٹ ہو, وہ ججز کی ہو, یا وہ اکٹھی ہو جائے آپس میں مرج کر جائیں, لیکن ایک موومنٹ نے بھی چلنا ہے. اور یہ نیچرل ہوگا, آپ دیکھیں گے ہم آہستہ آہستہ ایک دوسرے کو موٹیویٹ کرتے چلے جائیں گے, اور نیچرلی ایک موومنٹ اٹھے گی اور اس نظام کو خس و خاشاک کی طرح بھا کے لے جائے گی. ایسا نہیں ہوتا کہ ہم سو جائیں گے, اور جیسے ضیاء الحق کا ہمارے سے پچھلی جنریشن نے 11 سال ماشاء اللہ برداشت کیا, یا ہم نے اپنے بچپن میں مشرف کا ماشاء اللہ دیکھا تو وہ بھی بڑی ہنسی خوشی صاحب نے کیا. یہ والا ماشاء اللہ میں کوئی ہنسی خوشی نہیں ہے. دیکھیں فرق سمجھیں. لوگ مجھے کہتے ہیں یار کیا آپ یہ امید کی بات کر رہے ہیں, ایوب خان بھی 10-11 سال رہ گیا, ضیاء الحق بھی 10-11 سال رہ گیا, مشرف نے 8-9 سال حکومت کی, تو یہ تو بڑا لمبا عرصہ رہے گا, تو یہ تو بڑا مشکل ہوگا. اور میں ان سے کہتا ہوں یار ان میں سے کوئی بھی ایسا غیر مقبول نہیں تھا. ذرائع ابلاغ
پہ ان کا پورا کنٹرول تھا تو خبریں یہ کنٹرول دیتے تھے تو لوگوں کو پتہ نہیں تھا کہ ان کے کارنامے ان کو ہیرو سمجھتے تھے لوگ. مشرف کو ابھی تک کئی جو نوجوان نسل اس ٹائم بڑی ہوئی ہے, کئی جو جین زی ہیں یا ملینیلز کہہ لیں آپ, وہ اسے ہیرو سمجھتے ہیں کہ بڑا بڑا اچھا ڈکٹیٹر تھا, پر بڑا اچھا ڈکٹیٹر تھا. مطلب کہنے کا مطلب یہ ہے کہ وہ لوگ مقبول تھے یار اپنے دور میں. یہ بندہ پہلے دن سے گالیاں کھا رہا ہے اور ہر روز اس کو گالیاں پڑھنے کی تعداد میں اضافہ ہو رہا ہے. آپ تو دیکھیں تو سوشل میڈیا پہ اس کے خلاف کیسی کیسی باتیں چلتی ہیں اور بنتی ہیں. اور جب سے اسے استثناء لیا, لوگ کہہ رہے ہیں کہ تاریخ کا سب سے پہلا استثناء شیطان نے مانگا تھا کہ اللہ تعالیٰ مجھے تو قیامت والے دن تک مہلت دے دے. یہ استثناء ہی تھا نا کہ قیامت تک میری پکڑ نہیں ہوگی. تو تاریخ کا سب سے پہلا استثناء شیطان نے مانگا تھا. یعنی استثناء مانگنا ہے ہی شیطانی صرف. تو جو استثناء لے رہا ہے وہ تو شیطان ہے, تو شیطان تو نہیں کامیاب ہوگا. لیکن دو ہی گروہ ہیں نا, ایک اللہ کا گروہ ہے اور ایک شیطان کا گروہ ہے. قرآن میں لکھا ہوا ہے یہ واضح طور پہ کہ ایک اللہ کی جماعت ہے اور ایک شیطان کی جماعت ہے اس کا گروہ. اللہ کا جو گروہ ہوگا, جو جماعت ہوگی, وہی فلاح پائیں گے. اللہ حزب اللہ هم المفلحون, الا ان حزب اللہ هم المفلحون. یعنی اگر آپ حق اور سچ پہ کھڑے ہیں, آپ اللہ پہ ایمان رکھتے ہیں اور آپ نے سیدھے راستے پر چلنا ہے, آپ کے کوئی مفادات ذاتی نہیں ہیں, تو آپ جیتیں گے. اس لیے میں جب عمران خان کی طرف دیکھتا ہوں تو اس بندے کا کوئی ذاتی مفاد جیل میں رہنے میں نہیں ہے, اس بندے کا کوئی ذاتی مفاد سیاست میں رہنے میں بھی نہیں ہے, اس بندے کا کوئی ذاتی مفاد وزیر اعظم بننے میں بھی نہیں ہے. اس نے کوئی جائیدادیں نہیں بنانی, اس نے کوئی سرے محل نہیں بنانے, اس نے کوئی ایون فیلڈ کے اپارٹمنٹ نہیں لینے, اس نے فیکٹریاں نہیں لگانی. اس کا کوئی ذاتی مفاد مقصد نہیں ہے. اس لیے مجھے امید ہے کہ وہ شخص بھی انشاءاللہ سرخرو ہوگا, کامیاب ہوگا. اور یہ قوم بھی جس نے مارے کھائی ہیں, کچھ نہ کچھ کا ساتھ ہم نے ادا کیا ہے, اپنی کمزوریوں کا, کوتاہیوں کا, بزدلی کا, لیکن ابھی بہت سارا ادا کرنا باقی ہے. تو دیکھتے ہیں کہ حالات کب تک بہتر ہوتے ہیں. آپ سے انشاءاللہ پھر ملاقات ہوتی ہے. اللہ پاک سب کا حامی ناصر ہو.